انگریزن خلاف ہتھیار بند जदो जदो जो ऐलान कयो हो ऐं हिक सौ सालनि खां पोइ उन इलाइक़े मां बैतल्ला महसूद तहरीक तालिबान ठाही जेका अॼुकल्ह पंहिंजे मुल्क़ ऐं उन जे फ़ौजनि ऐं शहरनि खे निशानू बनाए रही आहे शहीद ज़ुल्फ कार अली भुटे पंहिंजे कालकोठड़ी में लिखियलु तहरीर जेकॾहिं मूंखे क़तलु कयो वियो में ख़बरदार कयो हो त जेकॾहिं ज़्याज मार्शला खां शुरू कयल सियासत जो सफ़रु अॻिते वधायो वियो मुल्क शिकार थींदो ऐं उहा इंतापिसी मुल्की सालमियत जा पलव पांध साड़े छॾींदी हा अॼु हिन मुल्क़ सां ईअं ई थी रहियो आहे जेको सिंधू माथिरीअ जे शहीद बादशाह पंहिंजी शहादत खां अॻु में काल कोठड़ीअ में तहरीर कयो हो हुअ त मौलवी जलालुद्दीन हकानी पाकिस्तानी तालिबान जो अबु समझो वञे थो जलालुद्दीन हकानी सूवैत रूस सां जंग, जंग वारे ज़माने में अमरीकी सीआई जी अखियुनि जो तारो हो बैदि अफ़गानिस्तान में, में तालिबान हुकूमत जो वज़ीर थियो ऐं पोइ तालिबान जो उस्तादु बनयो जलालुद्दीन हकानी ख़ुदकुश तहरीक जो बानी समझो वञे थो पर पाकिस्तान जे तालिबान तहरीक खे एस्टब्लिशमेंट जो हिकिड़ो हिसो दाणू पाणी ऐं तेल तमाक सभु कुझु फराम कंदो रहियो आहे ऐं अॼु एस्टब्लिशमेंट जे उन ग़लतीअ जो कीतो सॼो मुल्क़ लोड़े रहियो आहे शहीद बुटे टीह साल अॻु उन बुनियादप्रस्तीअ जे बाह खां आगाह कयो हो उनखां अॻु ऐं पोइ पाकिस्तान जा तरक़ी पिसंद ऐं रोशन ख़्यालु क़ौमपरस्त मज़हबी इंताह पिसंदीअ ख़िलाफ़ु वावेला कंदा रहिया आहिनि पर एस्टब्लिशमेंट सदाई उन आवाज़ खे दॿाईंदी रही आहे मज़हबी इंतिहा पसंदीअ जी पुठी ठपरींदी रही आहे नतीजो इहो निकितो त इंतिहा पिसंद बि हर जाए साड़ण ॿारण मारण खां पोइ फ़ौजी इदारनि काहे आया आहिनि ऐं पोढ़नि मारण खां बि हाणे नथा मुड़नि तालिबान ऐं सरपरस्ती कंदड़ मज़हबी इंतिहा पसंदनि हिन ते पियल मुल्क़ जे नाले मातर तरक़ीअ खे जहिड़ी तरह तहस नहस कयो आहे उन क़ीमत असांजी ईंदड़ नसुलनि खे न अरसे अदा करणी पवंदी मार्शल्लाउनि जे कार्युनि रातियुनि में ॼणायल मज़हबी इंतिहा पिसंदीअ जे दाइपे में आढरायल ऐं ग़ैर मुल्की इमदाद जे दुके ते तातियलु इहा जुनून पिसंदी कॾहिं बि सिंधू माथ्रीअ जे माण्हुनि यानी इंडस वैलीअ जे लोकनि जो शेवो न रही आहे इहो ई सबबु आहे जो सिंधू माथ्रीअ जे मौजूदा मुल्क़ जे बानी क़ायदि अज़म महमद अली जनाह पंहिंजे जग मशहूर यारहं अगस्त वारी तकरीर में नई ठहंदड़ पाकिस्तान लाइ चयो हो त हाणे हिन मुल्क़ अंदरि हर मज़हब जे माण्हूअ खे पंहिंजे धर्मी इबादताह ॾांहुं वञण जी पूरी आज़ादी आहे क़ाइदे अज़म खां पोइ हिन मुल्क़ जो सभ खां मक़बूल अवामी अॻवान शहीद ज़ुल्फकार अली भुटो बि सेक्युलर रविश जो प्रचारिक हो कामरेड हैदरबस जतोई मोतरम जीएम सैद काज़ी फैज़ मोहम्मद काम्रेड गुलाम महमद गारी सोभो ज्ञान चंदाणी रसूलब पलीजो ऐं हफ़ीज़ कुशीअ समेत सिंध जा सवें सियासतदान गुज़िरियल सठ सालनि खां सेक्युलरिज़म उर्फ ग़ैर फ़िरके वार जी ॻाल्हि करण जे ॾोह में ॾहाकनि जा जेलनि में ऐं नज़रबंदियुनि में घारींदा रहिया आहिनि रुॻो सिंध जा ई न पर बलोचिस्तान जा मरी मेंगल ऐं बुगटी सरदार पिणु ऐं पंजाब ऐं सरहद जा तरक़ी पिसिंद ऐं रोशन ख़्याल दानेश्वर पिणु इन इंतिहा पिसंदीअ ख़िलाफ़ु विढ़ंदा ऐं मरंदा रहिया आहिनि सिंध खे त इहो एज़ाज़ु हासिलु आहे त उन जा सूफ़ी संत सालिक सुगड़ शाइर अदीब रागी साज़ी ॻोया सभई सञावंद माण्हू जुनूनियत ख़िलाफ़ु लड़ंदा विढ़ंदा ऐं मरंदा रहिया आहिनि पर हुननि कॾहिं बि हिन मुल्क ऐं हुन जे माशरत में जुनूनियत खे हथी न ॾिनी आहे सुफ़ी शाह इनायत लतीफ़ ऐं सचल जे सुंग ई सिलसिले में त हिंदू ऐं मुस्लिम जो को फ़र्क़ु ई न रहियो आहे टिन्ही सुफ़ियुनि जे सुंग में हिंदू फ़क़ीर हर वक़्तु मौजूदु हूंदा हुआ ऐं शाह इनायत शहीद जे, जे आख़िरी आराम गाह में त केतिरा हिंदू फ़क़ीर साणसि गॾु आरामी आहिनि सिंध जे शाइरीअ में सामी चैन राय लुंड खां सवाइ दिलपत ऐं नानक यूसुफ़ जो पंहिंजो मक़ामु आहे पंजाब में बुलेशाह पंहिंजी सयदी विञाए पाण खे आराइ चवराइण शुरू कयो ऐं शाह हुसैन पाण खे माधूलाल हुसैन कोठरायो सिख मत जे बानी गुरु नानक लाइ सिखनि तोड़े मुस्लमाननि वटि हिक जहिड़ो ऐं हिकु जेतिरो एतिराम आहे मतिलब त इंडस वैलीअ जो लड़ियल पासो जंहिं में ख़ासि तरह मौजूदा जाग्राफ़ी हदनि सिंध अचे थी उहो गैर फ़िरकेवार ऐं जुनूनियत ख़िलाफ़ु रहियो आहे इहो ई सबबु आहे जो सिंधी ॻाल्हाईंदड़ आबादियुनि मां कॾहिं बि कंहिं मज़हबी जमायत जी उमेदवार चूंडुनि में कामयाबु न थियो आहे हालांकि ज़ियात जे दौर में सरकारी रेडिया ऐं टी वी ज़रिए ऐं सरकारी फ़ंडनि ज़रिए माण्हुनि इंतिहा पसंदीअ जो रोहन चाढ़ण जी कोशिशि कई वई पर पोइ बि सिंध जा माण्हू ग़ैर फिरकेवारी रहिया